जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोक्ष अमृता व्लॉग में। तो संगवारी हो, देख सकथो, आज सुबह सुबह माँ ह उड़ीद दाल के बड़ी बनाही। तो देख सकथो, दाल ला सानत हे, मतलब पीस के दाल ला सानत हे। अभी बड़ी बनाही, तो आप मन वीडियो लास्ट तक देखू संगवारी हो, अभी बनाही। तो देख सकथो, अभी माँ ह छत में एदे चघे हे, ओकर बाद बड़ी बनावत हे। तो आप मन ला नइ आत होही, तो आप मन एला देख के सीख सकथो कइसे बनाथे तेला, काबर कि सिटी के मन ह नइ जाने बनाए बर, अउ गांव देहात तन तो बनातेच रथे। तो गांव देहात के मन जानथे संगवारी हो बड़ी बनाए बर, अउ सिटी के मन नइ जाने। तो आप मन देख के सीख सकथो कइसे बनाथे तेला। अउ देख सकथो बाबू ह एतन खेलत हे। तो उड़ीद दाल के बड़ी मस्त स्वादिष्ट लगथे संगवारी हो, सब्जी खा लेकर उड़ीद दाल के बरी के, तो मस्त लगथे। आप मन भी खा के देखू और कमेंट में बताहू संगवारी हो कइसे लगथे तेला। तो संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर कर दो संगवारी हो। आज के लिए बस इतना ही, कल फिर मिलबो अगले वीडियो में।